करतरी आ का करतरी चैत के महीना बा आ देवरा खरत का बा भौजैया शिकायत करती या दांते से खोले रामा दांते से खोले हो रामा दांते से खोले हो दांते से खोले रामा दांते से खोले ना का खोले ला ए बाबा का खोले ला चोलिया के फीता हे रामा रामा दांते से खोले चोलिया के फीता बाबा रामा दांते से खोले चाहे फगुआ होके आ चाहे चैत हो देवर भौजाई का केमिस्ट्री जरूर होली है प्रधान जी फगुआ में देवरा रंग लगाई भौजैया के तबाही कैले रही आज चैत के महीना आ जाई तो वह भौजैया ओरहन देवे लगी का महुआ बिना